बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोतमंता देवा सोल पदवीदार बापा स्वर्गार आणि पृथ्वीच्या रोजगारात आणि जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्या गुरवी सांभाळलो आगवान मळे ताय जल्मलो पोस दिला ताका ताणे कोस सोसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आनी ताका किपिलो तो मेल्यांमध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्यांतलो जिवंत जालो स्वर्गात चडलो सोल पदवीदार देवा बाबाच्या उजव्यान बसला तुयें जिव्या आनी मेल्यांची मजगती करून केलो सगळ मानता पवित्र आत्म्या कातोलीक पवित्र सभे भक्तांचो एकठार पातकाचे मोक्षणे कुडीचे जिवंतपण सासणाचे जिवीत आमेन. आमचे बापा स्वर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आनी आमचो दिसपटो आयज आमकां दी आनी आमची चुकल्यां बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यार पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कुडपेन बलोले सर्वेस्पो तुझे दाय आसा अस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पोट जेजू बायके मेरेन देवाचे माये आम पाप्यां खातीर विनवती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कुडपेन बलोले सर्वेस्पो तुझे दाय आसा अस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पोट जेजू बायके मेरेन देवाचे माये आम पाप्यां खातीर विनवती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कुडपेन बलोले सर्वेस्पो तुझे दाय आसा अस्त्र्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पोट जेजू बायके मेरेन देवाचे माये आम पाप्यां खातीर विनवती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आनी आतां सदां काल आमेन. Noman, Noman, Noman Marie, Noman, Noman, Noman Marie, Noman, Noman, Noman Marie, Noman, Noman, Noman Marie, Akbar Maye Amche, Sakatin Gauya, Rani आयच्या दिसाक आमी नियाडुया सायबिणीचे ओर्काचे मिस्तेर. पयलो मिस्तेर स्वाम जेजू क्रिस्त आपलेच पदवेन तिसऱ्या दिसा मेल्यांतलो जिवंत जालो. आमी मागुया जी कोण ह्या मारेकात कोरोना व्हायरस पिडेक सापडलेली आसात तांचे पासत तांकां बेगीनूच पेकोळी मेळ्ळ्यार पुरो. तशेंच सगळे डॉक्टर्स नर्सीस पुलीस व्हॉलंटियर्स जी ह्या व्हायरसा आड झुजतात तांकां राख आनी सांबाळ म्हूण मागुया. आमचे बापा स्वर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजे कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिरास आयज आमकां दी आनी आमची चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणें पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा ओस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोय तुजो पूत जेजू. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनंती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा ओस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनंती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या आदि आता आणि सदा काल आमेन. ओम जेजू सबका निवारमका एम कोणातल्या उशांतली वो स्वर्गार सगळ्या आत्म्यांक बूक करून चोड गरज आसलेल्यांक. आवे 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 मारिया आवे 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 मारिया. दुसरो मिस्तेर स्वाम जेजू क्रिस्त जिवोन जातोच 40 दिसांनी पोरसुरीत स्वर्गार चडलो. देवाचो वाव फुडें व्हरूंक आमचे पाद्री भाव आनी माद्री भयण्यो जायतीं वावुरतात. आमचे मोगाचे आसुंता सायबिणी माय तुज्या हातान घालता तांचे सगळे दूख आनी कोश्ट. ह्या तांचे दुखां कोश्टांक फुडो करून तांकां बळ आनी कृपा दी. तांच्या ह्या वावराचेर तुजो आशिर्वाद घाल आनी तांकां बरी भलायकी फावो कोर म्हूण मागता. आमचे बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो रास आयज आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणे पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझा पूज येसू भाग्यवती मुळे देवाची माई आम्हा पाप्यां खातीर नदी कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा
उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक पुत्राक आणि पवित्र आत्म्या आदी आतां सदां सदां काल आमेन. म्हणजे तुको समका निवळांका एम कोणातल्या उच्चांतली हो सर्गा सगळो आत्म्यांक भोग करून चड गरज आसलेल्यांक आवे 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 मारिया आवे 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 मारिया. तिसरो मिस्तेर स्वाम जेजू क्रिस्त सर्गार भितूच पातळिल्लो पवित्र आत्मो सिनेकाल मरे सुवातेर जुयांकवार मरे आनी आपोस आसले. मोगाडा आसुमता साबेन माय तुज्या हातान घालता जी कोण तारवार आनी परदेसांत वावुरता तांकां बरी भलायकी दी. जायतो लोक आपल्या पोटाक लागून भायल्या गांवांनी गेल्ले आसा. ते काम ना जावन बेकार आसा त्रास काडटा. कांय जाण तारवार सर्वीस जायना जावन घरांत आसा. तांकां सगल्यांक जाता तितले बेगीन बरें काम फावो कोर म्हूण मागता. आमचे बाबा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसवटोय पिरासाय आमकां दी आनी आमची चुकल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणें पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वेस पोच जिताय आसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुत्र येसू भगवंती मरी देवाची माई आम्हा पापी खातीर नदी कोर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझा पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुत्राक आणि पवित्र आत्म्याक आदि आता सदा सदा काल आमेन. ओ मोचे बुगो समका निवारम काय कोणातल्या वचनतली ओ सगळा सगळ्या आत्म्याक गो करून चड बरो ससल्या. आवे आवे मारिया आवे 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 मारिया. चौथो मिस्टेक स्वामी जेजूच्या मरणा उपरांत आंकवार मरे 7 वर्सांनी स्वर्गार गेली. आमचे सजूचे इगोजीचे बांदकाम सुरू केल्लें आसा. हे बांदकामाक लागून वावुरतेल्या सगळ्यांचेर तुजी दयाळ दीस घाल. हे बांदकाम लागून विचून काडलेल्या लोकांनी आपली जबाबदारी बरे भाशेन पाळूंक आनी हें काम बरे भाशेन जाल्यार पुरो म्हूण आसुमता साहेबीनी फुडें घालून मागुया. आमच्या बाबा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिरास आमकां दी आनी आमचे चुकल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळें घडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सर्वे स्पोर तुजी दया आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुढचे येसो. भाग्यवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांक तीव्र कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान बरे कृपेन बरले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पुचेसो भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुत्रा आणि पवित्र आत्म्या आदि आता सदा सदा काल आमेन. O mon Jésus, सबका निवडका कोणातल्या उच्चातली ओ सगळा सगळं म्याग बो करून चड गरज आसल्या. आवे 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 मारिया आवे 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 मारिया. पांचवो मिस्तेर संतिसरी दिन आंकोण मुरीच्या मुस्त्रकार मुकुट घालो आणि केली तिका स्वर्गार आणि संवसाराची राणी. आमच्या गांवांत जायतो लोक पिडेत आसा तांकां बरी भलायकी मागता. तशेंच आमच्या फिरकोचींत पावतल्या सगळ्या असोसिएशनान तशेंच सासोरा पंचायतीन आनी असुमता कॉन्व्हेंट हाय स्कुलांत पावतल्या पाद्री माद्री सरपंच पंच आनी सगळ्या लोकांक असुमता साहेबिणीक फुडें घालून आपलो वाव बरे भाशेन केल्यार पुरो म्हूण मागुया. आमचे बाबा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दसवटोय गुरास आमकां दी आनी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पदकां मुगोस आनी आमकां ताणें पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बलले सगळे स्पोर्ट जिताय आसा उस्तऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पुचेसो. भगवती मरी देवाची माई आम्हा पाप्यांका दीन दिकोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या आदि आता सदा सदा काल आमेन. O mon Jésus, सबका निवडका कोणातल्या उच्चातली ओ सगळा सगळं म्याग पोकरून चड गरज आसल्या. आवे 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 मारिया आवे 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 मारिया.
नमनराणी काकुतीचे माई तुमचे आमचे जिवीत अमृत आनी परवसो आमी पोदेची एवेची बालका तुका उलो मारता या दुखाच्या कोणान सुस्का सोडून रुदन करून माई तुका प्रार्थना आमचे दयाचे रातिनी तुझी काकुतीची नदर घाल तू माली आनी मोगाल दुलो बांकार मारी हे पोदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय भाग्यवंत देवाची माई आमचे खातीर माग जेजून बसल्यात ते आमकां फावो जावंक सांगता सायबिणीची लादीन सर्वस्परा देवा आमची काकूत कोर क्रिस्ता सुम्या आमची काकूत कोर सर्वस्परा देवा आमची काकूत कोर क्रिस्ता सुम्या आयक आमकां क्रिस्ता सुम्या दोयेन आमकां आयक देवा सुर्गीच्या बापा आमची काकूत कोर देवा पुत्रा संवसाराच्या सोडवणदारा आमची काकूत कोर देवा पवित्र आत्म्या आमची काकूत कोर पवित्रत्वेच्या ऐकल्याच देवा आमची काकूत कोर भाग्यवंत मोरेम आमचे पासत माग भाग्यवंत देवाची माई आमचे पासत माग भाग्यवंत आंकवारीची आंकवारी आमचे पासत माग क्रिस्ताची माई आमचे पासत माग पवित्र सभेची माई आमचे पासत माग देव कृपेची माई आमचे पासत माग भोव नितोल माई आमचे पासत माग भोव निर्मल माई आमचे पासत माग बॉस्टन असलेली माई आमचे पासत माग कोत लागून असलेली माई आमचे पासत माग मोगाल माई आमचे पासत माग ओजपाची माई आमचे पासत माग बुरी बुद्धीची माई आमचे पासत माग रोस्टराची माई आमचे पासत माग सुरवंडराची माई आमचे पासत माग भोवशान आंकवारी आमचे पासत माग मान फावो असलेली आंकवारी आमचे पासत माग ओनूत फावो असलेली आंकवारी आमचे पासत माग पदवीदार आंकवारी आमचे पासत माग काकुत्सार आंकवारी आमचे पासत माग विश्वासी आंकवारी आमचे पासत माग निटाईच्या आश्रया आमचे पासत माग जानवाईच्या ठिकाणा आमचे पासत माग आमच्या सदुसाच्या प्रस्तेवा आमचे पासत माग देव कृपेच्या आयदोना आमचे पासत माग मानाच्या आयदोना आमचे पासत माग उटोम देवसाच्या आयदोना आमचे पासत माग गुटाच्या रोजा आमचे पासत माग दाविदाची तोरी आमचे पासत माग मानफीची तोरी आमचे पासत माग भांगराच्या गोरा आमचे पासत माग एकवटाच्या आडका आमचे पासत माग सोर्गीच्या दारवट्या आमचे पासत माग फात्यावेल्या नोकेत्रा आमचे पासत माग पिडिवताचे बोलायके आमचे पासत माग फातक्याच्या आश्रया आमचे पासत माग दुकिस्ताची बुजबंडारे आमचे पासत माग क्रिस्तांच्या आलाशिर्या आमचे पासत माग बोडव्यांची राणी आमचे पासत माग पात्रेकरांची राणी आमचे पासत माग प्रोफेताची राणी आमचे पासत माग अपोस्लांची राणी आमचे पासत माग मातीची राणी आमचे पासत माग प्रोफेसरांची राणी आमचे पासत माग अंकवारीची राणी आमचे पासत माग सगळ्या भक्तांची राणी आमचे पासत माग सोयबाच्या कोतावीन गूर सांभावली राणी आमचे पासत माग कुडियोत्म्या सोयीत सरकार वेली राणी आमचे पासत माग भोग पवित्र जायची राणी आमचे पासत माग सवस्कायेची राणी आमचे पासत माग देवाचे श्री संवसाराची पदकां काडटले आमकां भोगोस सायबा देवाचे श्री संवसाराची पदकां काडटले दोयेन आमकां आयक सायबा देवाचे श्री संवसाराची पदकां काडटले आमची काकूत कोर प्रार्थुया देवा एकल्याच तुझ्या पुतान आपल्या जिवितान मोन्ना आनी जिवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकूट सोडलो भागिवंत आंकवार मारीचे भोव पवित्र रुजाचे मिस्तेर आमी नियाळटाव ताणें तातूंत आटापलें आसा ताची देख घेवशी आनी बसयल्लें आसा तें ताका मेळोशी कोर म्हूण मागता तेच आमच्या सोम्या जेजू क्रिस्ता वरवीं अशें जावं देवाचो आदार आसूंक सदांकाल आमचे ताय अशें जावं आमचे गांवची आस्कारीन तूं सगळ्यांक आमकां तूं सांबाळून बेसंगाल घे दुर्गोराब्यान संकोश्टांतली सदांच निवार बेसंगाल घे दुर्गोराब्यान
तुझ्या देरांत सांबाळसोदास आसुमता सायबिनी आमी तुझी अस्को